मेरा नाम पलईनाथ कुंडा स्वामी है और आने वाले 15 अगस्त तक को मैं ऐसा प्रलय लाऊंगा, मैं ऐसा प्रलय लाऊंगा कि इस आज़ाद हिंदुस्तान को दोबारा गुलाम बनाना एक चींटी मारने के बराबर होगा। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत हन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। संगवारी हो, आज हमर बीच में बैठे हैं प्रतिभा के धनी, मंच संचालक भूपेंद्र निषाद जी, जोन ह न केवल मंच संचालन करथे, मंच संचालन के अलावा इंखर पास बहुत सारा जो है ऐसे प्रतिभा छुपे हुए है। जैसे यदि हमन बात करन मिमिक्री से लेकर जो है अलग-अलग जो विधा से जुड़े हुए, ये जो एमन ह काम करथे और अलग-अलग प्रकार के आप मन ला ये इंटरव्यू के माध्यम से इंखर मन के जो हुनर है आप मन ला देखे बर मिलही। संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये इंटरव्यू में। तो देर ना करते हुए सीधा हमन गोठ बात करथन भूपेंद्र निषाद भैया जी से। भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है, जय जोहार। जय जोहार भैया आप मन ला, अउ आपो मन ला जय जोहार हे। जी भैया, सबले पहली तो आप मन हा जो है अपन परिचय बताते, मतलब मोर कहे के मतलब ये है कि आप मन के रहना कहाँ होथे, शिक्षा दीक्षा कहाँ तक होए हे? ये परिचय ला मैं कविता के रूप में लिखे हूँ, वैसे बताऊँ गुरुजी आप जी, जी, मन ला। बिल्कुल। वैसे परिचय मोर, नाम हे मोर भूपेंद्र निषाद, अउ ईरा मोर गाँव हे, पोस्ट सोमनी, थाना सोमनी, अउ जिला राजनांदगांव हे, अउ उही राजनांदगांव के शासकीय दिग्विजय महाविद्यालय में एमए हिंदी के पढ़े छात्र हूँ, अउ छोटे मोटे लोक कला मंच के महूँ एक पात्र हूँ। आप तो जानथो कि पढ़इया लिखइया मन के एके ठन बीमारी हे, गांव हो या शहर, फैले बेरोजगारी हे। तेकरे सेती माता पिता को नमन और गुरु को बंदगी है, इसीलिए हंसना हंसाना ही मेरी जिंदगी है, हंसना हंसाना मेरी जिंदगी है। क्या बात है भैया, बहुत सुघर जो है आप मन ह कविता के माध्यम से अपन परिचय दे हो। भैया, आप मन ला जो है अलग-अलग मंच मन में हमन जो है मंच संचालक जो है के भूमिका में देखथन। अच्छा। और बढ़िया जो है लोगन मन ला जो है आप मन ह जो है कॉमेडी कर करके जो है मनोरंजन करथो उखर मन के। कैसे टाइप के जो है ये जो है कला के क्षेत्र में आप मन के जो है ये रुचि होइस, एला बताते हो? ऐसे तो कला के तो बचपन से हमर मतलब पूर्वज मन के देन कहे जाए तो, जी। काबर मोर पिताजी नाचा के जोक्कड़ करे। पहले नामी चोर चरण दास, जी। नाम सुने हो आप मन, जी, जी। सबो जानत हो। टेरेसरा में जब पहली खुलिस ना, तो वहाँ मोर पिताजी चरण दास चोर के रोल करत रिहिस। त गांव के मन कथे, "अतिक बढ़िया कलाकारी करथस जी, चल न हमरे गांव में खोलथन।" ऐसे कि मोर पिताजी ल बोलिस, त पिताजी हे तेन का करिस, गांव के संगवारी मन सन मिल के वही चरण दास चोर पार्टी ल चलात रिहिस। त आगू में बैठ के देखो मैं ह, तो जैसा रोल करतिस, ओकर हूबहू मैं ह पढ़त रहूँ, त स्कूल मन में करूँ। त वही ल देख के सब संगवारी मन खुश रहे। हाँ, तो बाबू के सपना रिहिस कि मैं ह मोर गांव के नाम ला दूर दूर तक रोशन करतेंव कहिके। लेकिन मोर बाबू कम पढ़े लिखे रिहिसे, ओकर सब संगवारी मन नौकरी में लग गे। अउ सब अलग-अलग काम में भगा गे, बाबू एके झन छूट गे। जी। हाँ, तो ओकर अंतस के पीरा ल जानेव मैं ह कि पूरा अपन गांव के नाम ल पूरा छत्तीसगढ़ में रोशन करहूँ कि कहे रिहिस, ओकर बात ल मैं सुनेव अउ मोर दिल में धारण करेव ओला, अउ मैं ओकर सपना ल मैं पूरा करे बर तैयार हूँ। जी, जी। हाँ, अउ आज लोगन मन के बढ़िया आशीर्वाद मिलत हे। पहली कहाय चरण दास के लइका ए कहाय मोला, अब कथे ये भूपेंद्र निषाद के बाप ए कथे। जी, क्या हाँ, ऐसे आशीर्वाद मिलिस सब दर्शक बिरगा के। जी। हाँ। पहली आप मन ह यदि बात करन तो मंच संचालन के भूमिका में नजर आत रहो कि पहली आप मन ऐसे कुछ एक्टिंग के जो क्षेत्र में, कलाकारी के जो है नाटक के भूमिका में आप मन काम आओ? सबसे पहली मैं ह करीब 12वीं पढ़त रहेंव 2004 में, तो गांव में ऐसे नया साल मनिस तो बक्सा उक्सा लगाए रहे सब, नया साल के आत लेके के। तो वहाँ मोर पहली शक्तिमान चले, जी, जी। मुकेश खन्ना के। जी, जी। तो ओकरे एक्टिंग के मारो मैं ह, तब गांव के मन कथे, "अरे यार, तोर तो आवाज़ अच्छा है।" तो हमर गांव में एक झन हमर गुरु जी हे संचालक नरेंद्र बघेल जी, जे अभी नी जात हे मंच में, पहली बहुत नामी रहिस उहू ह। तो ओ ह मोला सबसे पहली उरला ले गिस। जी। हाव, तो माइक ला धरों न, मोला बड़ कपासी लगे। जी, जी। हाव, तो कपासी लगे तो धीरे धीरे ओकरे माध्यम से सीखेंव। तब फिर नांदगांव गेंव कॉलेज 12वीं के बाद, तो वहाँ बीए फर्स्ट ईयर करत रहेंव ना, तो एनएसएस कैंप लगिस हमर ये आरला गांव में पहली कैंप। तो एनएसएस कैंप में गेंव ना, ते उहाँ 10 दिन के शिविर में रोज के कार्यक्रम दे लगे हे रात रात कन। त वो जे कार्यक्रम नी दिही तेला पनिशमेंट दे जाही कहे। त मैं का करों, चल भाई कि उहाँ पूरा कॉमेडीच के रोल करों, लड़कीच बनाए, मोर लड़की अच्छा दिखथस तेहा, अइसे कहिके। हाँ, तो उहिचे गाँव में सब बहिनी उमन रहे ते मन ला ओकर सूट मन ला मंग के लान, अउ पहिन के बढ़िया रात कन नाचा करन, बड़ मजा आए। जी, जी। हाँ, तेहा देखिस उहाँ एक झन हेमंत साहू, हेमंत साहू नाम के, जे ह ओ समय कविता वासनिक सन चलत रहिस हे, हमर दीदी कविता दीदी सन, ओ ह लेगिस मोला पहली। हाँ, कहाँ? विनोद गौतम के पास। अच्छा। सबसे मोर प्रथम सांस्कृतिक लोक कला मंच हरे, सांस्कृतिक लोक कला मंच कलश, जेकर संचालक रहिस हे विनोद गौतम, राजनांदगांव मोतीपुर के। ते ह मोला सबसे पहली बालाघाट लेग गे। अच्छा। हाँ, अब हमन गाँव के रहवइया, उतना हिंदी स्ट्रांग नहीं रहिस हमर मन के, तभो ले लेगिस ना, एहे में, ओ कार्यक्रम में लेगिस, तो वहाँ पब्लिक, इतना पब्लिक रहा, देखइया मन ह, कई हजार आदमी। जी। हाँ, अब ओकर बाद शायरी बोलेंव एक ठन, अउ पाछू डहन ल मुड़क के देखों भैया ला, वो भैया इशारा करे, "बोल, बोल, बोल, मजा आथे," अइसे कहिके। अब बोलेंव, चालू करेंव, "दीवाना हूँ कला का, फूलों से मोहब्बत करता हूँ और चांद से आहें भरता हूँ और आज के भरी महफिल में आप लोगों का तहे दिल से स्वागत करता हूँ," कहिके। अउ ताली बजाइस भैया, तहन मोरो डर भग गे। जी, जी। ओ दिन से ओकर संस्था में चलेंव 3 साल ले। ओकर बाद ओकर संस्था ह छूटिस ना, तहने रोहित चंदेल सन गेंव। रोहित चंदेल सन 3 साल ले गे हूँ राजनांदगांव के। जी। कौन से सन के बात रहिस होही भैया, जब आप मन के जो है शुरुआती दौर रहिस होही, कौन से साल में? मैं ह 2007 में चालू करेंव गुरुजी। जी, जी। हाँ, 2007 में चालू करेंव। तेहा चुपचाप इहाँ साइकिल में जाओं कॉलेज नांदगांव, अउ उही डहान ले प्रोग्राम में चल देंव, घर में नहीं बताओं। जी, जी। हाँ, घर में खिसियाही अइसे कहिके। तो उही डहान चल देंव, बिहान दिन आंव त कहा, "कहाँ रुके रहे?" त संगवारी घर रहे रहिस हे, काम रहिस त उहिचे रुक गे रहेंव अइसे कहिके। जी। लेकिन जब 2007 में गणेश पक्ष म हमरे गांव में प्रोग्राम लगइस, नी जाने हमर गांव मन कि ये लड़का प्रोग्राम में जाथे कहिके। जी, जी। अउ सबसे पहले मिहे अनाउंस करे बर निकलेंव, सब ताजुब मान गे एकदम। वाहवाही हो गे, कभू नहीं देखे रहिस तइसे। अउ नाटक मुहिल खेलना रहे ओमे। हाँ, बहुत आज ये जतिक भी हमर छत्तीसगढ़ के दर्शक बिरघा हे, बहुत पसंद करत भाई। जी, जी। चाहे मानस मंच के माध्यम से हो, जस मंच के माध्यम से हो, चाहे लोक कला मंच के माध्यम से हो, ऐसे कोई मंच नहीं होही जेमे मैं नहीं जात हूँ। जी, जी। जेमे बुलाइस ना, वो बिल्कुल जात हूँ मैं। जी, जी। हाँ। आप मन ह बहुत झन ऐसे जो है कलाकार हैं, इंखर मन के हूबहू आवाज घलोक निकालथो, कॉमेडी करथो, बहुत सारा ऐसे सिंगर है, गायक, उंखर मन के आवाज में गाना भी गाथो। हमर दर्शक मन ला थोड़े से झलक दिखाते का भैया, एक आध झन हीरो मन के आवाज निकाल के, लगभग कते कलाकार मन के आवाज निकाल लेथो तभो ला अनुमानित? ओ, तो ज्यादा नहीं कहूँ मैं, हाँ, 10-12 झन के आ जाथे अलवा जलवा। जी, जी। वो का है, पार्टी वाल्टी नहीं आए ना मानस मंच में या जस मंच में, तो मतलब बैठार के रखे लगथे, तो जी। कहीं कहीं प्रयास करबे तब बनथे। त फिल्म देखन तब फिर सुरता आए कि अरे, अइसन तो महूँ कर डरहूँ अइसे कहिके। जी, जी। तो प्रयास करेंव महूँ ह। जी, जी। तो सबसे पहले अमरीश पुरी। जी। अमरीश पुरी हे, सन्नी देओल हे, तिरंगा फिल्म के खलनायक प्रलयनाथ गुंडा स्वामी हे, सुनील शेट्टी हे, धर्मेंद्र हे, सब इकर मन के प्रयास करेंव मैं ह। हाव। तो थोड़ा थोड़ा ओखर मन के प्रस्तुति दिखा दे तो थोड़ा थोड़ा। अब भैया मन तो मोला जानतेच हे, सुनते रथे मंच में, तभो ले अउ अब हमरो चैनल में। हाँ, ये मोर मितान चैनल हमर भैया के भी हम एक बार पुनः हृदय ले धन्यवाद करथन। अउ किथे ना एकरो बर, हमर देश के बॉर्डर में खड़े हे जवान, अउ हमर अन्नपूर्णा दाता हे हमर गांव के किसान, अउ सब छोटे बड़े कलाकार मन ला आगू लवइया हे मोर मितान। आप ला बहुत बहुत धन्यवाद देथन भैया। धन्यवाद भैया, आपो मन ला। तो अमरीश पुरी के अब बनाए तो नहीं हो, फिल्म में स्टाइल मार देथन, है नी? जी, जी। ओ, आओ तारा सिंह जी, आओ। तू सच्चा देशभक्त है ना, तो अपने साथी को छुड़ा कर ले जा। लेकिन एक बात याद रखना तारा सिंह जी, हम जो कहेंगे उसे कबूल करना होगा। ऐसे जी, जी। बताथे। बहुत सुघर भैया। भैया, आप मन हा ये सब जैसे आवाज़ निकालथो तो कतेक एखर लिए जो है एक तैयारी करे ल पड़थे, कैसे टाइप के जो है आवाज़ के जो है एक निकाल लेथो? अब का हे गुरुजी, पहिली तो अइसन माइक वाइक नहीं रहय, मतलब पकड़े बर नहीं मिले हमन ला मौका, सोचे नहीं रहेन कि हमन ला माइक पकड़े ल मिलही कहिके। त बखरी जांव मैं ह राखे बर, मोर आमा बगीचा हे, जाम बगीचा हे तिहाँ, त मट्टी के मटका, पानी भरन तेमे, ओला खाली करंव, उही मुँह ल डालों अइसे, अउ बोलों उही में, "हेलो, हेलो", अइसे कहिके, त वो झंझके। झंझके। हाँ, तो वही में प्रयास करेंव मैं ह। अउ ओकर बाद जैसे कि स्कूल हे या हॉल हे, पूरा खिड़की दरवाजा ल बंद कर देव, गुनगुना, तो वैसे लगथे इको बेस वाले साउंड हे, इसे टाइप के लगथे, तो सब वहाँ प्रयास करें। जिहाँ झनकथे, वहाँ जो है अच्छा तरीका से जो है एक प्रैक्टिस हो पाथे। अच्छा लगथे नहीं का? जी, जी। हाँ। आप मन हा अलग-अलग, जैसे हमन बात करन तो आप मन हा कई ठन जो है नाटक मन में भी जो है अभिनय करे हो, आप मन गाना भी गाथव, जस, फाग, रामायण मंडली, अलग-अलग सब क्षेत्र से आप मन हा जुड़े हो, लगाव आप मन के हे। यदि हमन बात करन अभी जो है ये मंच संचालन के जो भूमिका में अभी तक आप मन के लगभग कतेक जो है मंच मन में आप मन ह गे हो, और अभी तक से आप मन ला का-का जो है पुरस्कार से नवाजे गे हे? अभी मंच संचालन में तो अधिकतर कहे जाए तो केवल छत्तीसगढ़ में नहीं, जबकि बालाघाट, महाराष्ट्र, उड़ीसा, सबो अंचल में घूमे हों। अउ हम अतिक बड़ तो हे नहीं हन भैया स्टार जे हमला बहुत बड़े सम्मान से नवाजही। हमर बर तो ये जो पब्लिक मन जो ताली बजा देथे ना, उही हमर लिए बहुत बड़े सम्मान हे। जी, जी। हाँ, ऐसे तो सम्मान कहे जाए तो 2012 में ये एंकरिंग स्पर्धा होइस, मतलब उद्घोषक प्रतियोगिता। तो दुर्ग जिला से पार्टिसिपेट करे रहेंव मैं ह, जेमे मोला पहला प्राइज मिलिस। जी। और मोला राज्य स्तरीय भेजिस। तो राज्य स्तरीय में मोर इंग्लिश उतना, मतलब, स्ट्रांग नहीं है, तो वजह से वहाँ माइनस हो गया, कट गया मैं ह। हाँ, तो मैं सोचेंव, अपन ला बड़े नहीं बनना है भैया, छोटे बन के रहो। काबर? बड़े बड़े वृक्ष मन ह जब आंधी तूफान आथे ना, पट ले टूट जाथे। जी, जी। लेकिन जमीन के घास ह कतनो आंधी तूफान आए, वो लेट जाथे, तो सुरक्षित रथे। वैसने मैं अपन आप ला हमेशा छोटे ही रखना चाहत हूँ। हाँ। जी। हाँ। भैया, आप मन के जो है सुनील शेट्टी के आवाज़ में अब जो अंजलि वाला जो डायलॉग है, काफ़ी जो है, लोगन मन काफ़ी पसंद करथे वो डायलॉग ला। हमर दर्शक मन ला थोड़ा से पेश करना चाहते हो वो अंश ला। अब ये डायलॉग हा मैं हा पहली कहाँ हमन लक्षणा मुड़ही पार गे रहेन, कॉलेज तरफ से बीए फाइनल करत रहेंव तब, कि वहाँ एक अर्जुंदा से, अर्जुंदा कॉलेज या मोला याद नहीं आथे, बुद्धेश्वर चौधरी, वो गे रहिस, हमर सीनियर रहिस हे, वो हा ए डायलॉग ला बोले रहिस हे। त ओ डायलॉग ह मोर दिमाग में बस गे, तो ओला मैं ह ना ए सुनील शेट्टी के आवाज़ में बोल देथों, तो बनेच हिट हो गे भाई। तो आदमी मन ह भूपेन निषाद नहीं कहे, मोला अंजलि के नाम से ज़्यादा जाने। जी, जी। हाँ, हाँ। बिल्कुल, बिल्कुल। तो इस बात ये हरे कि मतलब, अब सुनील शेट्टी अउ वो अंजलि कोई धड़कन पिक्चर के हरे का हे, जी, जी, डायलॉग हा। हाँ। तो उही ल मैं ह चालू करथों। ए, ए, अंजलि, अंजलि, तुम मुझे भूल जाओ, ये हो नहीं सकता, और मैं तुम्हें भूल जाऊं, ये होने नहीं दूंगा, क्योंकि मैंने सिर्फ तुमसे प्यार किया है, और सच्चा प्यार करने वाले कभी भूला नहीं करते। ए अंजलि, अंजलि, तुम्हें याद है अंजलि? मुझे बचपन के एक एक बात याद है। याद कर अंजलि, उस दिन को याद कर, जब तुम 1 महीने की थी और मैं 1.5 महीने का। हाँ पगली, तब तेरे को तेरी डोकरी दाई पाई थी और मेरे को मेरा डोकरा बाबा पाया था। तब तुम मुझे टुकुर टुकुर देख रही थी रे, और मैं भी तुम्हें टुकुर टुकुर देख रहा था। मैं उसी समय जान गया अंजलि कि तू ही मेरे लिए दुनिया में आई है। ए अंजलि, तुम्हें वो दिन याद है अंजलि, जब हम दोनों स्कूल जा रहे थे, तब मैंने तुम्हें मिर्चा को खवा दिया था हाँ अंजलि, और तुम चुर चुर के मारे कलबला गई थी, तब तेरी डोकरी दाई ने मुझे धर के गुचकेल दिया था। हाँ अंजलि, अंजलि, मैं तेरे प्यार में इतना रगड़ा गया हूँ, इतना रगड़ा गया हूँ कि रोज दो मटकी बासी उपराहा खाता हूँ। हाँ अंजलि, ए अंजलि। क्या बात है भैया, बहुत सुघर, अद्भुत है। ये फिल्म तिरंगा खलनायक पल्लयनाथ गुंडा स्वामी, अब वो तो भारी मशहूर होइस हे, ओकरो प्रयास करेंव मैं ह, का कथे, मेरा नाम पल्लयनाथ गुंडा स्वामी है और आने वाले 15 अगस्त तक को मैं ऐसा प्रलय लाऊंगा, मैं ऐसा प्रलय लाऊंगा कि इस आज़ाद हिंदुस्तान को दोबारा गुलाम बनाना एक चींटी मारने के बराबर होगा। अइसे ओकरो, अउ एदे धर्मेंद्र हे, धर्मेंद्र के भी बड़ अकन स्टोरी हे। बचपन से लेकर आज तक के तूने क्या दिया है मुझे? कुछ नहीं दिया है ना? लेकिन मैं मानता हूँ, धिक्कार है उस औलाद को जिन्होंने अपने माँ बाप को घर से निकाल दिया। ऐसे बच्चों से मैं नफरत करता हूँ। माँ बाप ही हमारे प्रथम गुरु हैं, ये कौन नहीं जानते? अगर औलाद रखते माँ बाप का ख्याल, तो आज बूढ़े माँ बाप भीख नहीं मांगते, भीख नहीं मांगते साथियों, भीख नहीं मांगते। अच्छा है, धीरे धीरे सब आते रहे। अच्छा है। ये सब देख रहे हैं। क्यों देख रहे हैं? क्योंकि उन्हें देखने के लिए आंखें दिया है, आंखें। देखिए भाई, देखिए, क्यों देख रहे हैं? दुनिया में आए हैं तो जीना ही पड़ेगा, और जीवन है अगर जहर तो पीना ही पड़ेगा। गिर गिर के हमें उठकर चलना ही पड़ेगा, और जलती रहेगी आग तो जलना ही पड़ेगा और चलना ही पड़ेगा। अच्छा है। भैया, मंच में जब आप मन हा कदम रखथव, कई कई ऐसे जो है जगह में जो है, हाँ, बहुत ज़्यादा भीड़ जो है रहिथे लोगन मन के, और वो सब भीड़ मन ला जो है काबू करना, वो मनखे मन के मनोरंजन करना, आप मन के जो है कहीं ना कहीं एक जिम्मेदारी बन जाथे। जब मंच संचालन के भूमिका में नजर आथो, कतेक चुनौती मानथो अपन आप ला ये सब जब जगह में आप मन हा जाथो त? तो सबसे पहली हमरे एंट्री होना रथे, संगीत पक्ष के बाद हमरे एंट्री। जी, जी। तो सबसे पहली पब्लिक ला पहचानना है। वहाँ देख के बोली बचन से लगथे नहीं कि यहाँ का चीज चल सकथे। हमर मन के बीच कॉमेडी चल सकही कि साहित्यिक वर्ड चलही कि ज्ञानवर्धक बात चलही, एला हमला तुरंत ओतना बेर जानना रथे। जी। और जैसे हम एक बार शुरू में बोल के देखेन, कोई पंक्ति देखेन, एक पंक्ति बोलेन, और वो पंक्ति में अगर उत्साह दिख गए दर्शक के बीच, तो हम जान डरथन कि हाँ, यहाँ का चल सकथे। तो हम फिर देव कांस के बत्ती भैया वहाँ। हाँ। जी, जी। और भैया, आप मन हा बहुत सारा जो है, ऐसे मुंह से भी आवाज निकालथो, जो है, वाद्य यंत्र मन के जो है, ओला भी कैसन टाइप के जो है, वो कर पाथो आप मन हा? जैसे कि अब पहिली के सियान मन हा, पहिली हमन छोटे-छोटे रहन त रेडियो में बांस गीत नी दे, जी, जी। है ना? जी। तो बांस गीत ला सुनन त हमर घर सियनहिन दाई रहय, त लइका ल सेके ना ओहा, कतनो रोवत रहय लइका ह, ते ओकर गुनगुनई ल सुन के ना ओहा सूत जतिस लइका ह। जी। वइसने मेंहा बांस गीत ला सुनो महूँ ह, तो ओकर बर का हे, आहा कल्ले निकाले ल लगथे। अब निकलही त नी निकलही त पता नहीं काबर। अब बांस गीत पहिली के नंदा गे, अब तो बहुत कम सुने ल मिलथे। तो बांस गीत पहिली सुनन त हमन कइसे, हमन संगवारी मन कर कइसे मनोरंजन करन। सिया रामा, सिया रामा, जप लेना भैया मोरे, जिनगी मिले हे गा उधारी ना। सीताराम। अब ये बाजा कहे जाए तो का है, माइक रतिस ना घर में गा, जी, जी। त बनेच प्रैक्टिस करतेन। अब मुँह ले इसने बजाबे तो जैसे कि लाली बंगला में गाना हे, में म्यूजिक बजे हे। क्या बात है भाई, वाकई में भैया, निश्चित रूप से आपके अंदर जो है प्रतिभा के खजाना भरे हुए हैं। यदि हमन बात करन तो, जैसे आप मन ह काफ़ी समय से जो है ये कलाकारी के क्षेत्र से जुड़े हुए हो। हाँ। छत्तीसगढ़ के ऐसे जो है बड़े-बड़े कलाकार मन के साथ में आप मन ह जो है साझा करे हो मंच। तो ऐसे यदि बात करन तो जो बड़े-बड़े कलाकार में काखर-काखर सन आप मन के जो है मुख्य रूप से जो है? अब बड़े कलाकार कहे जाए तो दुनिया में तो बड़े सब पब्लिक मन बना देथे, दर्शक मन ह। जी, जी। कला तो दुनिया में ऐसे कोई आदमी नहीं है जेकर अंदर कला नहीं होही। जी, जी। हर कोई के अंदर कला है, बशर्ते वो अपन आप ला पहचान ले। जी। तो वैसने मैं अपन आप ला जाने के प्रयास करेंव कि सही मोर पास हुनर है, तो बिल्कुल ये हुनर के उपयोग किया जाए इससे कहिके। तो ये वही 2012 में हेम गया रंग सरोवर में, अपन गरियाबंद बारूका। जी। तो वहाँ 10 दिन के वर्कशॉप लगे रहिसे, तो वहाँ मोला सीखे ल मिलिस बहुत कुछ। जी। कि ये हमन शूटिंग लगाथन त फेस मूवमेंट कैसे करना है, बॉडी लैंग्वेज कैसे रहना है, कहाँ खड़े होके डायलॉग बोलना है, ये सब चीज़ मोला वहाँ से बहुत सीख मिलिस। हाँ, हालांकि मैं वो संस्था में नहीं चलत हूँ, लेकिन वो मोर लिए वो मतलब बड़े महाविद्यालय से कम नहीं रहिसे। जी, जी। काबर वहाँ थिएटर के जो चीज़ ला सीखे बर आदमी मन थिएटर जाथे, वो चीज़ मोला वहाँ सीखे ल मिलिस। जी, जी। हाँ, तो सबसे बड़े मंच संचालन में जरूरत है भाव। जी। अगर भाव ते नहीं डालेस कोनो पंक्ति में, तो तोर बोले कोई महत्व नहीं है। जैसे कि हम ह सामने वाला मंडली ल बिठात हन, तो कई झन मन ह एकदम खड़ीच खड़ी बोल देथे, "आइए, आप लोगों का हार्दिक अभिनंदन है, स्वागत है, सादर विराजिएगा।" अगर उही ल अगर भाव से बोले जाए, "धरती की माटी अगर मस्तक में लग जाए तो माटी नहीं, वह चंदन है, सादर विराजिएगा संतों, आप लोगों का हार्दिक अभिनंदन है, हार्दिक अभिनंदन है।" तो बिल्कुल बैठी हो। अब विदाई देत हस, विदाई भी ऐसे बोल देथे आदमी मन ह, बहुत झन संचालन ला देखे हो, "बड़े दिनों के बाद आपसे घड़ी मिलन की आई है, और विदा करें पर चाह नहीं, समय की कमी छाई है, और आगत वर्ष की स्नेह निमंत्रण के साथ इस मंच से सादर विदाई है।" जनो मन ओला मार के खेदारत हे। जी। हैं? एला भाव ला रखना ही ला। ही ला शुरू लाइन ला बढ़िया मस्त खुशी खुशी, पहली बार मिले ते हैं। तो बिल्कुल बोलो एला कि बड़े दिनों के बाद आपसे घड़ी मिलन की आई है, और विदा करें पर चाह नहीं, समय की कमी छाई है, और आगत वर्ष के स्नेह निमंत्रण के साथ इस मंच से सादर विदाई है, सादर विदाई है। ये मोर सोच हरे भाई, मोर कल्पना हरे। बहुत एक से बढ़कर यहाँ तो हमर छत्तीसगढ़ में तो कला खदान हे। खदान हे, जी। धुरंधर, धुरंधर भैया, एक से एक यहाँ संचालक हे। सब अपन अपन मति अनुसार सब मंच में संचालन करे लगथे। जी। हाँ। अभी काखर साथ आप मन ह जाथव? अभी जब से दे हमर रोहित चंदेल भैया कार्यक्रम छुटिस हे, कलश छुटिस हे विनोद भैया के, तो मैं ह छुट्टा चलत हूँ। अभी 4-5 साल हो गए। अच्छा। हाँ, मतलब जे बुलाथे ओकर में। जी, जी। अब का है, अब मोला समय भी नहीं मिल पाए, वो बाड़ी बखरी ज़्यादा जरूरत है, साग भाजी बोथन हमन त, तो डेली बाजार जाना रहथे मोला, तो अब बहुत कम जात हूँ। अब कार्यक्रम में नहीं ते तो महीना में नहीं त नहीं में 17-18 ठन कार्यक्रम रहतिस। जी, जी। हाँ। जी। अब माइनस कर दें, वो आथे भी कार्यक्रम बुकिंग तो घर तरफ के काम ला देख के व्यस्त हूँ, इससे कहि देथों। जाए के बेरा होत हे हमर, हाँ। दर्शक संगवारी मन ला का संदेश देना चाहू आप मन ह, हमर चैनल के देखइया जम्मो श्रोता संगवारी मन ला? मैं तो एक बार फिर जय जोहार, जय श्री राम, मोर जम्मो संगवारी मन ला, अउ ये हमर मोर मितान चैनल ला। मैं तो यही संदेश दूँ भाई कि मतलब हर आदमी के अंदर हुनर है, हर आदमी के अंदर कला है, बशर्ते आप अपन आप ला पहचाने के प्रयास करो, अउ ओ कला ला जतना निखारहू, ओतना निखरही आपके अंदर। फिर आपके पहचान बनत देरी नहीं है। एकरे सेती कथे कि आसमां को जमीं पर मिलाने वाले, आसमां को जमीं पर मिलाने वाले झूठे होते हैं, हाथ देखकर तकदीर बताने वाले। अब तो रिश्ता ही मर जाता है बुरे वक्तों पर, पहले मर जाते थे रिश्तों को निभाने वाले, निभाने वाले। आज हमर मोर मितान चैनल, आज हमर बढ़िया रिश्ता बन गए हे, अउ भैया मन के हम एक बार पुनः बारंबार बधाई देथन। अउ बिल्कुल अइसने जतिक भी हमर छत्तीसगढ़ में सब छोट मोट सब कलाकार मन ला, ओला आप मन ह पूरा दुनिया में देखाए के, मतलब बहुत सुंदर प्रयास है आपके। अउ ये प्रयास आप मन के रही तो बहुत आगे जाहू आपो मन ह। अउ आपके नाम तो चलतेच हे भैया, पूरा छत्तीसगढ़ में आप ला कोन नहीं जाने मोर मितान चैनल ला, है नी? तो ठीक है गुरुजी, है नी? आओ, जय श्री राम। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन जो है कीमती समय निकाल के समय दे हो, सुघर गोठ बात करे हो, ओखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद भैया। हाँ, धन्यवाद भैया, आपो मन ला। तो संगवारी हो, ये रिहिन हमर बीच में भूपेंद्र निषाद भैया, जिखर सन हमन गोठ बात करे हन, अउ इखर बारे में बहुत कुछ हमन ला जाने के अवसर प्राप्त होइस हे आज। तो हमर ये इंटरव्यू, हमर ये गोठ बात आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताहो। ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करो संगवारी हो। अउ यदि आप मन ला कुछ भी कार्यक्रम में भैया ला जो है एंकर के भूमिका में देखना चाहत हो, अपन जगह में बुलाना चाहत हो, तो बिल्कुल संपर्क कर सकत हो। भैया के जो है नंबर ला मैं ह ये वीडियो में दे दूहूँ, तो आप मन बिल्कुल फ़ोन करके बुक कर सकत हो भैया ला। और अभी के लिए हमला दव विदा, आगू घलो अइसन छत्तीसगढ़ के हमर नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मया दुलार बनाए रखो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।